जगदंबा देवी की जय। प्यारे भाइयो, माता और पिता, बेटे जकोणी जेतालाल बापूर भक्त, सेवा भायार भक्त, सामका याडीर भक्त, अन जगदंबा याडीर भक्त। कोनी क? काई आपण बोलेवाळ छा। बोलेवाळ छा। महाराजेर ड्युटी घण वेगळी रच। वा, वा। महाराज केन कच, ऊ कळेन चाय मनक्यान। आपण महाराज कसे राय रे? खरंच महाराज छू म। आर पोटरी एम न छ बाई तो एम दाब दू छु। करताणी केर छ? कोनी क? एर सारू भगवानेर नाम सेती श्रेष्ठ छ। एक नामेर किंमत भगवानेन कोनी करतू आयो छ। फक्त नामे सारू आणो लागच अन नाम लेणो लागच। कत आपणेन पायवाळ छ काई वो? पाय मायवाळो काईच छेई। उंदूर नामेर भंडारा करू करा न खाऊ करा। करताणी केर छ? पण आतरीच वात छ। जेतालाल बापून गोरमाटी निवडन आपण लियाय छा। हा। घणो कारभार बिगड गो तो कारभार। फक्त आतरीच मदत कीदे तमार सामुती की आप बापू निवड गो। अब ई आत्ताणी छ, वतेती आंग हकालेर करा, वतरीच हात जोडन विनंती छ। हम छडी पाईप वटा वटान कंगाल वे मेले छा, भजन मजन काही आवाळ थांबने। करताणी केर छ सेवा भाया, तू तो केलागो। काई? कलियुगेम कलोळ मचिये। बाई मारे भियान हिसाब पूछिये। ढोलकीरे ताले प माटी नाचिये। साहेबेर खुर्ची प बाई बेसिये। नाचे कुदेम देव कोनी मळिये। वत मारे भायारो नंगारा दन दन वाजिये। तो आयु केलागो। डपडा, ढोलक मतच वजाव। भजन बोलेर छ तो मत बोलो, पण डपडा न ढोलक मत लाव्यो। शाप दे मेलो सेवा भाया रे, खरो केरो छू, मन काई भजन फिजन करेर छे, पण तम मत वजाव। कुणाल केवढी सुने गो? कोनी, कोनी, कुणाल नंबर 1 भजन्याचं। हमार लिंगधरीर बूड घणो प्युअर छ बे ना, रत्नेर पारसेरच खाण छ। असो हीरा जन्मो छ, पण ढोलक बंद कर दे बेटा। आजा बात। अरे भाया शाप दे मेलोच, वत कोनी आवळो के दिनो म। कवडाई भंडारा करो के दिनो। कोनी क? करताणी केर भिया, अरे हमारे लारे काई लागरो जखोळीन देखा। बाकी काई कोनी भजेवाळो मा। खूब भजन्या लेल दे। कोनी क? जेतालाल बापूर गा कीर्तन करनाके शेरोच वेगो। कोनी क? जे आव जकोणी बोलेवाळ छू, म काई कवी कारमान छे छा। कोनी क? करताणी केर छ। जय जग जननी जगेरी माता। याडी धरती पर लागो पाप, पापेरे धागती धरती माता। याडी धुजे लागी रे आपोआप, याडी हले लागी रे आपोआप। जय जग जननी जगेरी माता, याडी धरती पर लागो पाप, पापेरे धागती धरती माता। ए धुजे लागी रे आपोआप, याडी धुजे लागी रे आपोआप। ए, जय जग जननी जगेरी माता। धरती पर लागो पाप, माता धरती पर लागो पाप। पापेरे धागती धरती माता, धुजे लागी आपोआप, याडी धुजे लागी आपोआप। ए याडी नानक्या मोठेरो मान पान छेनी। वा वा। ऊ बोलेरो हमने सीमा समझेनी। हा, हा, हा। याडी एरे सारू आणो लागत माता। एरे सारू आणो लागत। हा। हात जोडना करा विनंती। बेटी मंडळीन वात केरे छा, ई तो सेन बापू समजारे छा। जगेरी जननी, जगेरी माता, याडी धरती पर लागो पाप, पाप धागती धरती माता। काई कळेनी। वा, वा। ताळीन याडी दिशा समजेनी। वा भाई वा। नाता गताई काई कळेनी। ए वा वा। वत लुचू किती अवतार। हा। माता लुचू किती अवतार। धरणी जननी मानी। ओ धरती पर लागो अरे धरती पर लागो धरती माता। ए तुझे लागी आपुआ, याडी तुझे लागी आपुआ। हो, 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 हो। खाली हात राखे तू आवते इकुण दिनो छे? हा? तम काई पट्टी करन देरे छो काई? हा, हमार अनिल भेनोई उमरी वाळो, सामकी याडीर गामेरो, जेतालाल बापूर गामेरो। वतेरो छी नी? करताणी केर छ, कोनी कोनी वर सामुती छ 40 रुपया हमार जिल कर्यान। करताणी केर छ, हमने नातो फितो काई समजरो कोनी। मोटेन हम खडकचरो मानरे छा। डायसाणेन तो पुचरेच कोनी रे। महाराज पुचरे छा काई? महाराज तोन पुचरेच काई? मन तो कोई कोनी पुचरे वा। मार पोत भी पुचरे कोनी। अरे पुचरे कोनी, पण पुचरे छे नी। अरे कतराई पूजू कर्या तो काई छे। फक्त बोलेर सीमा सदारो, बोलेर सीमा। सदारे। तमने मालूम छे काई? लक्ष्मण वर भोजाईर मुंडो दिटो तो? दिटो तो? हा? अरे वो येमाई छे न रामायणेमा। काई केमेलो छ राम पुछो तार भोजाई छे काई करताणी। काई? शंकर भगवान जको वो सीते सीते कररे ते नी। जन शंकर भगवान एन के लागी पार्वती, ये भंपळा रेच केला। पण देखा तो खरी खरोखर राम छ काई, ओळखच काई मन। पार्वती अवतार लेनताणी चलेगी। अन रामे मुंड्या खुपरेगी। लक्ष्मण तू ओळख के लागी छ काई? सीता तार भोजाई। ऊ के लाग भिया, अरे ऊ घरे माई जनातीच मुंडो कोनी दिटो छु। आज हमार भोजाईन तो कुटेन जोर कररे छा। हा? काई रेगोच काई हमार कन? हा, नातेती रो, नातेती बोलो। नानक्या मोटेर मानपान रखाडो। तो सेवा भाया जेता भाया पायवाळ छ, नतर रोज भंडारो करन खाया तरी कोनी पायवाळो। एम काई मजा छे, घरच खाला आपण। खूप खायन छा आपणे। बाय, पोटरी एम चबाई चबाई एम दाबदा छा। ही काई छोडेन जन कोई तरी केरे ते। वो आचारीन कदरान मेल दिने। मस्त नुकती आरी थी। पछ डळा आय लाग। अरे ये असे डळा, हे तो लोई डळा आले पण। अरे म्हणलो कोर, कोर धास जाय। त्यांनी केला हट, आतेरो काही जमीवाळ शे गेला स्वयंपाक फक। म्हणलं तुझ्या पाया पडतो। म्हणलं लोड मतलं भडा मको, अब के दिम तो आजी चल। लोड मतलं, अरे पोटरीर काई कोनी रकाडरो तो ई नुकती छ अशी अशी आवगी तरी काफी छामने। करताणी केर छ। अरे वला को काय को बंद कर दे। बाबा वो यूट्यूब में मन भर मारो। करताणी केर छ। ए याडी धरती पाप पे लागो 1993 माई हुयो तो। हमने से 33 कोटी देव हरदा गेते काई काका? हरदा गेते। ऊ बचाडच काई हेटेरो तळिया। हा, पण थोडा थोडा हे असे काहीतरी आपण घडारे छा, खायो माई ते खाओ करन बचाडरे छा आपणेन। सेवा भाया के लागो, देखो रे थरकन रीजो, पाने आड पान बचाली हूँ। पण दर्शक मार याद करते रो, वर याद से करताणी आबाद छा आपणेन। पण फक्त आपण सीमा दिशा बोले चालेरी सदारला, गोरमाटी सदर जाओ। 50 के दकत, 50 के दकत जाय। 20 रुपया हमारे वॉचमैन साहेब घणो, बाबा, येर तो किंमतच वेनी रे। पुछत मत, हम एवढी घेतो वॉचमैन छच येत विचारो। करताणी केर छ बापू, एकच भजन छोडेवाळो छु। जनारो कलियुगेम कलोळ मचिये, बाई मारे भियाने हिसाब पूछिये। कोनी का? काई करू? तिथी ओवडी भजने कनाईच बोलो कोनी, 6 वर्षेर बाद बोलो। आलडा आलडा आवाज कोनी चालरो, छच्यापर नुकती खरा दिने। काहीच करा, अब पूछत मत बापू, मारे लार लाग रे बाल बच्चा। करताणी केर छ, जय जग जननी जगेरी माता, याडी धरती पर लागो बाबे नाकेती धरती माता। धुने लागी आपोआ, याडी धुने लागी आपोआ। ए, सीता पण जाणी रामेरे घर आई। बाबा। ओ रावणारी मुंडी फडाई याडी। वा भाई वा। हात वोर तोडाई। हा। ओर सेनान जितन लाई। बोल, बोल। ओ रावणारो किदी नाथ माता, रावणारो किदी नाथ। जय जग जननी माता। धरती पर लागो धरती माता। ए धुने लागी आपोआ, याडी धुने लागी आपोआ। ए सीता पण जाणी रामेरे घर आई। वा, वा। रावणारी मुंडी फडाई याडी। वा भाई वा। किसी भी हात कटाई। हा। याडी मारी तुये विषारी साप, ओरे लंकारो कर नाकी राख। जगेरी जननी गंगा भवानी। हा। ए धरती पर लागो बा, ए धरती पर लागो बा। ए बाबे नाकेती धरती माता। ए धुने लागी रे आपोआ, याडी धुने लागी रे आपोआ। हो, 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 हो। काई आपण बायलर बोटी काटरेचा काई महाराज? पाप करेन? काहीच छे, खटीक थोडीचा छेनी, पण बोलेर पाप वच। काई महाराज? बोलेरो पाप वच। एक बोलेर माई घाव उमळच आणि येच बोलेती शक्कर मळच। पछ ऊ वात समाळणो लागच, बाकी काई बी खावर त। आपण सकरच खायचे महाराज। करताणी केर छ भिया। एकच भजन छोडू छु आब। छोड, छोड, छोड। ए जुरी हाक मार रे बापून याद आव। ओरी सागर म्हणाव डुबरीत। मोतीवाळो जादेन लोटरो डावे हाते पाणी वेळा। हे जुरी हाक मार रे बापून याद आव। ओरी न्यावे मदान। आई वाळो दादन लोटरो। ते पाणी। जुरी हाक मार रे भायान आटाव। ओरी सागरे म न्याव डुबरी छ। कोनी क? आई वाळो झाजेन लोटरो छ। डावे हाते पाणी वेवरो छ, पाणी। वेवरो छ। ताणी केर छ। ए जुरी हाक मार रे भायान आटाव। आई वाळो दादेन लोटरो, पाणी। गंगा सागरेर किनार वेगो काई बापू? हा, हो, वेगो, वेगो, वेगो। चान्स वेगो? हा। वेगो? हा। गजर कर, गजर कर। आणो लागो सगुणा तो नाही आणो लागो, लाल बोला। चुकी भूलीन माफ बापू।